नमस्कार प्रणाम हर महादेव काल भरोसव के अंबानी भोजपुरी लोग पिएगा एक तूफान राज आप सभी श्रोता सुने के हाथ जुड़ के गोड़ लागत नहीं। और आज बताओ बेहद खुशी होता है कि मकर संक्रांति के शुभ अवसर पर यानी खिचड़ी के भोजपुरी में कहल जाला कि खिचड़ी के शुभ अवसर पर हमार आ रहल बाटे कमरिया हमारा और शिल्पी राज जी के आवाज में और सबके बीबीजेएम ऑफिशियल पर सुने के मिली भोजपुरी के बहुत ही अच्छे निर्माता हमारे बड़े भैया सुभाष जी के चैनल के माध्यम से आ रहल बाटे 14 तारीख के 6 बजे बीबीजेएम ऑफिशियल पर हमार और शिल्पी जी के आवाज में तो सबसे बार बार विनती करतनी आग्रह करतनी कि भाई के प्यार दुलार देवे खातिर जैसे सौतीन के सहरिया सुपर डुपर हिट रहुआ सब बनौनी वो तरीका से फिर सोनू संगम के हाथ से लिखल गीत और भैया के जेपी तिवारी जी के बनावल म्यूजिक डायरेक्टर रविंदर जी शशिकांत जी और मॉडल के काम कैले बनी रितिका यादव जी और साथ ही साथ में पूरा भोजपुरिया समाज के प्यार दुलार बा भाईन के हमरा तो और सबसे विनती करता नहीं कि 14 तारीख के बीबीजेएम ऑफिशियल पर ढेर सारा प्यार दुलार